जे लतीफ़िलात सुर सरी राग जो एक बैत आहे जेको समंड ॿेड़नि उन्हनि जे ओञाणनि बाबति आहे। सौदागर समंड जा लाजू लाल वटेज अच्छा ओला आज जा चङा चिटा एज सिड़ सुधी सकलात जा खुआ खूब खड़ेज सत सुखाण सिड़ करे छजेरियूं वॾेज 12 13 15 17 सिंगारेज सादी 60 सैयद जे पूरी पूजा एज मुला महलम खबरूं ची परूड़ेज वसकाहुम रबहुम शराबन तहूरा पानी पाक पिएज जंहिंखे सिके सब को तिरी सो पसेज लुड़ में कीम लुड़ेज त सामूंडी सुतड़ थिए सामूंडी थो संभे साॼो जल सुखाण लॻे वाह वॾांदड़ो मंझाई महिराण जिनी भायो पाण करे तवाई तिन खे सिड़ थे सुबियाऊं बंदर जिन तड़न ते सिड़ थे सुबियाऊं बंदर जिन तड़न ते सिड़ सुभी साॼा करे खुआ खयाऊं बहरन में छोड़े छॾियाऊं लहरूं लंघियाऊं लुत्फ़ सां लतीफ़ चए सामूंडी सफ़र जो सारे खण सामान पूरज पुर बंदर ॾे सुञाणी सुबहान नाखा रख निगाह में निखट ऐं निशान मतां मुंहिंजी महिराण जोखो करी जहाज़ खे जोखे खां जहाज़ जो अदा किच आरो मतां कुॾी बार में लुड़ी थी लहवारो सुबुह सवारो साथ चढ़ंदो सफ़र ॿेड़ा तां ॾेई तो न पबंदियूं ॻाल्हियूं सॼियूं रातियूं सुम्ही भर सुखाण ॾेई सुबह सुबेई पार पुछंदी ख़बरूं सेवा कर समंद जी जित जर वहे थो जाल सवे वहन सीर में माणक मोती लाल मासो जुड़ी माल त पूजारा पुर थिए से पूजारा पुर थिया समंड सेयो जिन आंदाऊं अमीक मां ज्योति जवाहरन लधाऊं लतीफ़ चए लालू मां लहरन कान्हे क़ीमत तिन मुल महांगो उन जो सुर सामूंडी में भिटाई साईं सिंध जे बारे में ॿुधायो आहे त जॾहिं उहे वणझारा वापसि ईंदा हुआ त उन्हनि जो कहिड़ो हाल हूंदो या उहे छा हूंदा हुआ बंदर देसां देस मुल न मिले वारी फ़क़ीराणी वेस उमल दिन अण तोरिया वणझारा वर संभत मकर सफ़र जी घोरियो सोन लंका जो दोस्त मट मदर घार पंहिंजे घर त जी कंहिं जाइ थिए पुत्र लॻी ओहीरिया वाहूं दे वरन आऊं घणो ई घोरियां सोधो साम्हूं ॾियनि अंगण जिन अचनि ईद वरिती उन जी जेल